भरतरी जी महाराज की जय हो। बोलिए गुरु गोरखनाथ जी महाराज की जय हो। हाँ, तो देखो भरतरी जी महाराज की संपूर्ण कथा, ये छठा भाग चाल रिया छे। चाल बत्यो, चाल। ध्यान लगाकर सुणो कि या दूध को दूध, पाणी को पाणी न्याय हो रियो छे। गुरु गोरखनाथ जी महाराज की बायर साकारी छे। अरे। और कांई कांई भरतरी जी महाराज एक जोगाराम ले रियो छे। कांई कांई जोगी बणे, कांई उपदेश लाग रियो छे भरतरी जी ने। बापूजी, बणो बापूजी। अरे अलख रटोई न जी बाबा भोळा। नाथ। अलख रटोई न जी बाबा भोळा नाथ। लागे लागे निरबेड़ा। पार सतवादी वो राजा भरत। ओ नाम ले लेणा जी गोरख नाथ, राजा जाएगी, नाम ले लेणा बाबा नाथ, गाय भरतरी, नाम सोवे लागे निरबेड़ा, पार सतवादी वो राजा भरत। बोलिए भरतरी जी महाराज की जय हो। राजा भरतरी जी कह रिया कि चरवादार ने ले रा भाग। कि महाराज बाहर ले आओ, जल्दी ले आ। भाग जा। दासी चरवादार ने लेवा ने चाल दी, कहीं धरती में पग टकर कहीं टकाई कोने। हाँ। चरवादार के पास में आबा में टेम लागी कोने। जय हो। चरवादार उन ऊबो दीखे, पहले तो पूठी पर लुगड़ी का पल्ला से आंखियां का आंसू पोंछ लिया। कुण ने रो जी रे? अरे, सारे देवता ने रो दे। और फिर चरवादार जी ने जार के बा लागी। अरे नौकर रे, तने राणी सा बुला रही जनाना। महल घर म्हारा नौकर था, राणी साहब बुलाए जनाना रे। महल घर म्हारा नौकर था, चाल नर चाल नर नर था। अरे खद म्हारी दासी मन खद। काय को, काय को, काय को? काई पड़ गयो री म्हारे सारू। काम मेरे मारे पास। काई पड़ गयो रे म्हारो सारू। काम मेरे मारे पास। काई जब बोलाए रे जनानी रे। महल। कि चरवादार जी तने राणी साहब महल में बुला रिया, जर अबार का अबार बुलाया। अबार। या खैर खंदाया जब रोटी भी खातो ना तो पाणी तो महल में आर पी चलो तो नहीं भरे। आज जरूरी काम पड़ गो, फटाफट चलो। अरे। कि दासी आज अतरो बेगो काई।